अरे कहाँ आज? काय होगे? दिन भर घर में घुसे, जा न खेती किसानी करबे। तैं जांगर चोट्टा, घर में खुसरे रहथस, मोला बोलथस, घर के बूता काम करना नहीं हे। डौकी ह डौकी जैसे थे अउ डौका डौका जैसे। डौकी जैसे नहीं हो का? डौका बनो, तोर कपड़ा पहिरो, जाओ पैंट शर्ट ला। वैसे नहीं बोलत हूँ जी, थोड़ा घर के काम वाम न करते। त करथो तो, का करत हो? तो घरे भर के काम न करथे, खेती किसानी कोन करही? त करथो त खेती किसानी जा ना, एको झन परौर लगाए बर बुला कोनो त जाबो। अब कुछ काम बर मजा। त ते नहीं जाबे त मैं जाऊँ। सब के डौका मन कमात हो, तोरे जगह। फूट गे, फूट गे, फूट गे। काहे फूट गे? अंदर के भीतरी आ। जात हूँ, डौकी ला अंदर के भीतरी बताहूँ। नहीं, छोड़ ना जी, ए, नहीं, छोड़ ना जी, ए, नहीं, छोड़ ना जी, काबर मारा है? छोड़। ए, जा तो, जा तो, जा तो। अब ए डौकी मोर गेयर म आइस रे। ये भात में चल दो, कत्तेक टाइम हो गया हे भात में। ये कौन सा वाले खेत? अच्छा, कोंटा वाले खेत में गे हे ना। अरे, ओ दे कमात हे। ए भैया भौजी मन ह एक पाही पूरा लू डरे, अब का दूसरा पाही लुए के बेरा म आही, बेल भेज दे मोला। ए भैया भौजी मन सुबह मोला भेज दे हे, एक पाही पूरा ला निंदई होगे, अब का दूसरा पारी आही त मन आही। वाह भैया। अतका करे हते। या, एक पाही पूरा देखा था, छोगा, त अतका टाइम मार था का भैया तुमन यार? त कोन से वक्त बड़े तीर मार देते, एकर ज्यादा तो साले में 1 घंटा में कर देते। त फिर मैं जाता बनिहार लाबे। चल ले दोनों को। ऐसे कही ना। बात करत रहो कबे ले। पूछा था, मार दे, बुला दे झट। बिहाव होही त पता चलही बेटा का करत हे। त कब करबे गा मोर बिहाव भैया? तू काम कर बा। मोर बर लड़की उड़की खोजे चालू कर दे रहत गा। अरे बाबू मन ओ दे कमात हे। अरे। काट कर ना भैया। हाँ जी। आ गया हूँ मैं, हाँ। ला, झपा जाई मैं। अरे, खाना वाना रख के ना भाई। एकदम दू झन आदमी ल देखबे, त डउका ला बैग गोठियात रथे। आत हूँ। ले आ दे, का देबे ता? इतना भेजत हूँ। तोर मारे परेशान हो, भात ला दूहूँ बोला, समझ में नहीं आ। अरे, ले चल, बाद में खाबो, तै आ भाई। आत हूँ। अब लेना नहीं हरबे वो। चिखला बुला ले, ऐसा तोर कर नहीं करत, हम अपन देवर कर जाबो, कैसे देवर? अही तीर आबो जी। हाथ, हाथ। ए, काय बे? हाँ भैया। तोर तीर में कैसे गई? भौजी, भौजी का करे? नहीं, हमर देवर ला रहन दे, हमर तीर में। हमर देवर ही कर रहू। चलो, मतलब सुना ना, तुम्हर बर एक ठन खुशखबरी हे। का खुशखबरी भौजी? एक झन टूरी देखे हो तुहर बर। सही बता भौजी, लव you भौजी, लव you भौजी। अपन के भौजी साले I love you बोल बे। अइसने नहीं बोलत हे जी, ओहा मोला थोड़ी बोलत हे, ओला बोलत हे, चुप बे, पूरा मुड़ी में चढ़ा के रख दे पूरा ला। त चढ़ाऊ नहीं काज। आ दे और मोर कर ले, चल बेटा कमा। अब कमाबे निहार ना। हाँ। भौजी, निहराक मारो का? का कहे? तेला मारो का? ओला काबर मारबे ते हा? भाई के बड़े भैया नहीं मारो। हाँ, चल कमा के तोर बर शादी करबो ए दारी बर बिहा। हाँ भौजी। बड़े जान होगे बर बिहा करबो, ते कुछ दिन लेके आबो। चल कोई तो सोचथे मोर बर, मैं बड़े हो गयो कह के भौजी। देखा था जी। तुम दोनों को बिकट नहीं गोठियात हबे। काबर नहीं गोठियाबो? वो गोठियाए में काम हर रुक गए सारे। काम करो भाई। अरे डौकी के मारे परेशान है पूरा तक। ते कैसे? बे, पलट बे, पलट। हाँ भैया। सारे सबे गोबर चोटी है यार। डौकी तेन डौकी है। मोला कहे ते हाँ। भैया, मोला त कहत कहे भौजी ल कुछ मत कहिबे। हाँ। तुम्हारा भारी मया पल पल आवत है। हाँ, पल पल आही, पल पल आत रही। कैसे जी देवर? हाँ भाभी, हाँ। काम करो बे, काम करो। करत हन, कर तहूँ। चिल्लाए बर बस हो। कहाँ ले नवा नवा लान परे, ये साले डौकी ह मोर जीना हराम कर दिस। जान, जान त ते आने ल खोज ले। काबर कमाए आए हूँ मैं, हाँ? भारी होशियारी मारत हस। अब खोजव नहीं मैं, तोर बहिनी मन तो ही हे, वही ले कहूँ साले। मैं भोगत हूँ तो मोर बहिनी ल भोगत हूँ। भौजी, काय? अपन बहिनी कहिथस, एको तोर बहिनी हे ना, मोर बर भिड़ा दे ना भौजी। इतना तो मैं पछतात हूँ इहाँ आके, त मोर बहिनी मन ला भिड़ाहूँ तोर बर? कुछ लगिस हे? तोर बर आने खोजों, तेखर संग करबे। हाँ भौजी। हाय, बहुत होगे काम हरे, चल खाना वाना खा ली। खा गेस खाए बर? इतना भूख लागत तोला? देखत हस देवर एला? चल भैया, अभी काम कर, चल। दू दाना करे नहीं, अभी आए हो इसे आऊ। नहीं भौजी, तुमन खा पी के भिड़बो। तहूँ भूख लागत हे। भौजी। चल ना भाई, लइका भूख लगा तो चल ना भाई। चल जाना बोलत ता। नहीं जाना है, चलो। हाँ। साले ला मैं छे म हूँ, मोर डौकी तक छे म हे। साले मैं ओ पार जाऊँ। ये दाई जो, ये दाई जो। तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे। छप गे अखबार म नवागढ़ बाजार म, छप गे अखबार म नवागढ़ बाजार म, दुनों के रस चुचुआ गे हे, चुचुआ गे। भैया, अही में कर लव। काला करव बे? ए देवर देख डरिस काय? बे, चल अपन अपन काम करो। तिही तो हरस, धर दिस, धर दिस तक कूदत हस। आए धर दे रिस तक। घरों म तो प्यार करथस, अउ खेतों म करबे, देवर घलोक ह देखत हे। ओहो, छोड़ वो। चलो खाबो पीबो भाई। नहीं खाना हमन, चल चुपचाप काम कर। तुमन करो काम ना, मैं जात हूँ खाहूँ। अरे कर ना, एक संग रख खाबो बोलत हन त। दमे, देखत हस? देवर? का रे भौजी? खाए बर चल दिस, जूठा करिस, मैं नहीं खांव, तुमन जान। भौजी, महूँ भात खाहूँ, भौजी। बहुत भूख लागत हे। चल, चल। डौकी मन को। अरे दादा, भात अउ मटर भाजी। अरे दादा। चल, देखो देवर ओमन ला। चल भौजी, चल। चल देखथन ओला। चल। काय करथे ते? चल। देखो, देखो। भौजी, वो देख, पूरा जूठा कर दिस, पूरा जूठा कर दिस। महूँ नहीं खांव, पूरा जूठा कर दिस हे। भैया। चलो ना। ते कैसे जूठा कर दे? भात ला हमू मन तो खाते। त खावन त तुमन मना कोन करे? त जूठा काबर करे हो बे? अबे त पतरी के जूठा नहीं खाबे बे। हाँ, हम नहीं खान। हम नहीं खा जूठा उठा ला। नहीं खा त मत खा बेटा, हम तो खाबो। हाँ, जूठा कर दिस, हम नहीं खान। त मत खा, खा भजिया। अब भौजी मैं जात हूँ घर में, घर ले खाना खा के हाँ। ते काबर जात हस? हमला भूख लागत हे, दे हम खाबो। साले डौकी के मारे खायो ढंग से नहीं मिला यार। कुकुर मार कर कर झटक के लेग देथे। पूरा जूठा कर दे, सब मिठा दी। एक कनिक बचाए हो, भूख लग। आज घर जाहूँ, कुटू साग बनाहूँ त नहीं। खाए काला खाई मरे। डौकी जूठा नहीं खाए। सब खाथे, कोन देखत हे मेर? नहीं खाए, नहीं खाए, नहीं खाए। मर जा। तोर कसम। अबे, तो समझत नहीं। डौकी डौका एक दूसरे के जूठा ल खाथे ना, त प्यार बढ़थे पगली। हमन ला नहीं बढ़ाना हे प्यार, तोर कस प्यार बढ़ाबो। नहीं चाहिए का? एकरे कारण लइका नहीं होथे, एकरे कारण लइका नहीं होथे। अच्छा होथे, नहीं होथे ता। साले ला रात को रात को नहीं रहता है, तो रात को टाइम नहीं मिले। जा तो मैं नहीं रखूं तोरा सन डौकी। जा था, तोर कर नहीं रहन, मरत नहीं है। अरे दादा, सही में चल दी का रे, बदरा रहे हो, अब बदरा हो जा, जा दादा मनाओ।